बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। आज के लेक्चर में हम प्रॉपरली ई कॉमर्स एंड वेब टेक्नोलॉजी सब्जेक्ट को शुरू कर रहे हैं, जो कि DT पार्ट 2 का बहुत ही इम्पोर्टेंट सब्जेक्ट है। तो इस लेक्चर में हम इससे रिलेटेड ये 3 टॉपिक्स कवर करेंगे। फर्स्ट टॉपिक है कि ई कॉमर्स क्या है, यानी इसको हम डिफाइन करेंगे, और फिर ई बिजनेस एंड ई कॉमर्स को हम कंपेयर करेंगे, और फिर हम ई कॉमर्स की कुछ क्लासिफिकेशन देखेंगे। अच्छा, ई कॉमर्स क्या है? ई का मतलब है इलेक्ट्रॉनिक। इलेक्ट्रॉनिक कॉमर्स इज द प्रोसेस ऑफ बाइंग एंड सेलिंग और एक्सचेंजिंग ऑफ प्रोडक्ट, सर्विसेज एंड इंफॉर्मेशन वाया कंप्यूटर नेटवर्क्स इंक्लूडिंग द इंटरनेट। अगर यहाँ से आप कंप्यूटर नेटवर्क रिमूव करें और जस्ट इंटरनेट लेके तो तब भी ठीक है, क्योंकि ये बस हम इंटरनेट के ज़रिए से ही करते हैं। अच्छा, ई कॉमर्स कॉमर्स लफ्ज़ आपने सुना होगा। ये आमतौर पे हम तिजारत के लिए यूज़ करते हैं, और इसमें बहुत सारे डिग्रीज होती है। फॉर एग्जांपल DCOM, BCOM, MCOM वगैरह वगैरह। तो ये डिग्रीज बिजनेसेस में लोग करते हैं और इसमें यही चीज़ें पढ़ते हैं। अच्छा, ई कॉमर्स या ई बिजनेस ये हम इंटरचेंजेबली यूज़ करते हैं, लेकिन खैर बाद में हम पढ़ेंगे। लेकिन यहाँ पर हम ई कॉमर्स का लफ्ज़ यूज़ करेंगे इस डिफिनीशन में कि ई कॉमर्स ये प्रोसेस है बाइंग एंड सेलिंग और एक्सचेंजिंग का। किन चीज़ों का? प्रोडक्ट्स, सर्विसेज और इंफॉर्मेशन का। बस इसमें आपने ये तकरीबन 6 वर्ड्स है, ये आपने याद रखने हैं। मतलब बाइंग एंड सेलिंग और एक्सचेंजिंग ऑफ प्रोडक्ट, सर्विसेज एंड इंफॉर्मेशन। चाहे आप प्रोडक्ट्स को सेल करते हैं या बाई करते हैं, या दो प्रोडक्ट्स को आप आपस में इंटरचेंज करते हैं, और सर्विसेज को भी आप इसी तरह कर सकते हैं। सर्विसेज को आप बाई भी कर सकते हैं, सेल भी कर सकते हैं, और एक्सचेंज भी कर सकते हैं, और इसी तरह इंफॉर्मेशन भी है। आप देख ले, इंटरनेट पे बहुत सारे लोग इस तरह अवेलेबल होते हैं जो आपको सर्विसेज देते हैं, और आप भी इस तरह कर सकते हैं। इंटरनेट पे आप लोगों को सर्विसेज दे सकते हैं। फॉर एग्जांपल ऑनलाइन आप पढ़ाते हैं तो ये भी सर्विसेज है, और आप इंफॉर्मेशन कलेक्ट करते हैं और वो फॉर एग्जांपल कुछ कंटेंट्स राइट करते हैं और वो बेचते हैं किसी को, तो ये भी आप कर सकते हैं। तो ये सब कुछ आती है ई कॉमर्स की डिफिनेशन में, जब हम ये काम इंटरनेट के ज़रिए करते हैं। जब हम ये आम तौर पे करते हैं, मतलब बाइंग एंड सेलिंग और एक्सचेंजिंग ऑफ प्रोडक्ट्स एक्सेट्रा, जब ये हम आम लाइफ में करते हैं तो ये कॉमर्स कहलाता है, और जब हम ये इंटरनेट के ज़रिए करते हैं तो ये ई कॉमर्स कहलाता है। बस इतनी सी फ़र्क है। अच्छा, ई बिजनेस और ई कॉमर्स में फ़र्क क्या है? ई बिजनेस की डिफिनीशन भी इसी तरह है जिस तरह हमने ई कॉमर्स को डिफाइन किया। अगर पेपर में आ गया तो आप इसी तरह लिख सकते हैं। ओके, लेकिन इसमें थोड़ा सा फ़र्क है। बाज़ लोग इन दो वर्ड्स को इंटरचेंजेबली यूज़ करते हैं, यानी ई कॉमर्स की जगह ई बिजनेस और ई बिजनेस की जगह ई कॉमर्स यूज़ करते हैं, लेकिन इसमें फ़र्क है। फ़र्क क्या है? बेसिक फ़र्क इसमें ये है कि ई बिजनेस बहुत वसी टर्म है, और ये सुपरसेट है ई कॉमर्स का, यानी ई कॉमर्स इस ई बिजनेस के अंदर है। इसकी एक कैटेगरी यू कैन से, या इसकी एक सबसेट है। ओके, ये देखिए, इसको हमने समराइज किया है। ई कॉमर्स में रेफर टू कंडक्टिंग ऑनलाइन ट्रांजैक्शंस। बस ई कॉमर्स में यही चीज़ें हैं जब हम ऑनलाइन ट्रांजैक्शंस कंडक्ट करते हैं। ट्रांजैक्शन का क्या मतलब है? ऑनलाइन का मतलब है कि हम इंटरनेट के ज़रिए करते हैं, और ट्रांजैक्शन का मतलब है एनी एक्टिविटी ऑफ बाइंग एंड सेलिंग और एक्सचेंजिंग इज नोन एज ट्रांजैक्शन। मतलब आपने कोई चीज़ बाय किया तो ये एक ट्रांजैक्शन है। इंटरनेट पे आपने किसी चीज़ को सेल किया, सेलिंग ये क्या है? ये भी एक ट्रांजैक्शन है। या प्रोडक्ट्स को आपने एक्सचेंज किया तो ये भी एक ट्रांजैक्शन है। तो ये सारे ट्रांजैक्शन जब हम ऑनलाइन करते हैं तो ये ई कॉमर्स की कैटेगरी में आते हैं। अच्छा, ई बिजनेस क्या है? ई बिजनेस कवर्स
all the business activities and services conducting using the web. ई बिजनेस में इसके अलावा भी बहुत सारे एक्टिविटीज आते हैं। कौन कौन से एक्टिविटीज? अच्छा, ये देखिए इसमें वो एक्टिविटीज यहाँ पे हमने समराइज किए हैं कि ई बिजनेस में कौन कौन से एक्टिविटीज आती हैं। ई बिजनेस के अंदर मैंने आपको बता दिया कि इसमें ई कॉमर्स इंक्लूडेड है, लेकिन इसके साथ साथ ई बिजनेस में ये एक्टिविटीज भी इन्वॉल्व है और भी बहुत सारी एक्टिविटीज है, लेकिन हमने कुछ समराइज किया है आपको समझाने के लिए। शायद आपकी बुक में इतने ना हो, लेकिन इसमें से 3-4 आप याद किया करें, और अगर बुक में ना हो तो इस लेक्चर की नोट्स लिया करें। अच्छा देखिए, ई बिजनेस आल्सो कवर्स इंटरनल प्रोसेस सच एज, इसमें क्या है, प्रोडक्शन है, मतलब बिजनेस में हम ई बिजनेस में हम प्रोडक्शन भी करते हैं, इन्वेंट्री मैनेजमेंट भी करते हैं, और प्रोडक्ट डेवलपमेंट, इसमें जो प्रोसेस है मतलब हम प्रोडक्ट्स को डेवलप करते हैं, तो वो सारे प्रोसेस भी ई बिजनेस की कैटेगरी में आते हैं। रिस्क मैनेजमेंट है, मतलब ये भी इसी में आते हैं। फाइनेंस है, फाइनेंस भी इसी के अंदर आते हैं। अगर इन वर्ड्स की आपको समझ नहीं आती तो समझने की कोशिश करें, अभी एक एक वर्ड को हम एक्सप्लेन नहीं करवा सकते, बस जो आपको समझ आ जाए तो ठीक है, जो ना आए तो इसको आप सर्च करें और थोड़ा सा खुद स्टडी करें, क्योंकि ये भी बहुत ब्रॉड कैटेगरी से, ये जो टर्म्स है, इन्वेंट्री मैनेजमेंट भी एक अलग कैटेगरी है, प्रोडक्ट डेवलपमेंट भी पूरा एक, इस पे पूरा एक चैप्टर हम लिख सकते हैं या पढ़ा सकते हैं। अच्छा, और नॉलेज मैनेजमेंट है और ह्यूमन रिसोर्सेज है। ह्यूमन रिसोर्सेज फॉर एग्जांपल, एक कंपनी के अंदर जितनी भी एक्टिविटीज़ होती हैं तो वो सब ई बिजनेस में इंक्लूडेड है। फॉर एग्जांपल, रॉ मटेरियल को ख़रीदना, इसको फिर प्रोसेस करना, इससे एक प्रोडक्ट के लिए खाके डेवलप करना कि हमारी प्रोडक्ट किस किस्म की होगी, और फिर प्रोडक्ट को प्रोड्यूस करना प्रॉपरली, मशीन्स के ज़रिए प्रोडक्ट को डेवलप करना, और इस पे कितना ख़र्च आता है इसके हिसाब किताब लगाना, और इस पे कितने मज़दूर लगते हैं, कितने मैनेजर्स लगते हैं, कितने लेबर वगैरह, इसकी भी कैलकुलेशन करना, इसके लिए वेबसाइट को मेंटेन करना, इसकी पैकेजिंग करना वगैरह वगैरह, स्टोरों में पहुंचाना और डिलीवर करना एट्सेट्रा। तो ये सारे एक्टिविटीज़ ई बिजनेस में आती है। अच्छा, उम्मीद करते हैं यहाँ तक आपको समझ आ चुकी होगी कि ई बिजनेस और ई कॉमर्स में फ़र्क क्या है। अच्छा, ई कॉमर्स क्लासिफिकेशन, ई कॉमर्स को हम क्लासिफाई कर सकते हैं बाय द नेचर ऑफ ट्रांजैक्शन। नेचर ऑफ ट्रांजैक्शन का क्या मतलब है? मतलब ये है कि जब हम सेल परचेस करते हैं तो वो उस सेल परचेस का अपना कोई ख़ास नेचर होगा, और वो किस तरह होंगे, या तो वो बिजनेस टू बिजनेस होंगे। एक क्लासिफिकेशन इसके है बिजनेस टू बिजनेस, मतलब जब हम कोई ट्रांजैक्शन करते हैं तो वो ट्रांजैक्शन हो सकती है बिजनेस टू बिजनेस। बिजनेस टू बिजनेस का मतलब क्या है? इलेक्ट्रॉनिक मार्केट ट्रांजैक्शंस दैट टेक प्लेस बिटवीन ऑर्गेनाइजेशंस। ऑर्गेनाइजेशन का मतलब है कंपनीज या डिपार्टमेंट्स या जो भी आप बोले, आप यहाँ पे कंपनी मुराद ले सकते हैं। तो जब दो बिजनेसेस है, दो ऑर्गेनाइजेशंस है और दोनों बिजनेसेस करते हैं, तो जब वो आपस में प्रोडक्ट्स को एक्सचेंज करते हैं या सेल परचेज करते हैं तो वो कहलाते हैं बिजनेस टू बिजनेस, और इस मॉडल को हम कहते हैं B2B, या इस ट्रांजैक्शन को हम कहते हैं B2B ट्रांजैक्शन। ओके, आप कंसिडर कर लें, फॉर एग्जांपल देखिए, जितने भी बड़ी बड़ी कंपनीज है और वो प्रोडक्ट्स को डेवलप करते हैं, तो इसके लिए वो रॉ मटेरियल तो कहीं से लेते हैं ना, तो वो रॉ मटेरियल भी किसी दूसरी कंपनी से लेते होंगे, तो दो कंपनीज के दरमियान ट्रांजैक्शन हो गया ना, तो इस ट्रांजैक्शन को हम कहेंगे B2B। अच्छा, बिजनेस टू कंज्यूमर B2C का मतलब क्या है? रिटेलिंग ट्रांजैक्शंस विद इंडिविजुअल शॉपर्स।
اس کا مطلب یہ ہے کہ اب فار ایگزامپل میڈیسنس کی کوئی کمپنی ہے، فار ایگزامپل GSK ہے یا کوئی بڑی کمپنی ہے، تو وہ کیا کرتے ہیں، ان کے ساتھ پھر رجسٹر ریٹیلرز ہوتے ہیں جو آپ کو دکانوں پہ میڈیسنز وغیرہ ملتے ہیں نا، تو وہ کمپنیز ان دکانوں کو جو ہول سیلرز ہوتے ہیں یا عام طور پہ فارمیسی کی دکانیں ہوتی ہے، تو وہ جب ان کو سیل کرتے ہیں میڈیسنز کی، تو ایسے ٹرانزیکشن کو ہم انکلوڈ کرتے ہیں B2C میں۔ یا آپ نے دیکھے ہوں گے جتنے بھی یہ بسکٹس وغیرہ اور دکانوں میں جو آئٹمس پڑے ہوتے ہیں، بسکٹس، چاکلیٹس وغیرہ، تو یہ وہ کمپنیز سے لیتے ہیں نا، تو ان کمپنیز اور ان دکانداروں کے درمیان جو ٹرانزیکشنز ہوتی ہے، تو یہ بزنس ٹو کنزیومرز کہلاتے ہیں، مطلب اینڈ پہ جو ریٹیل پہ بیچتے ہیں چیزوں کو، یہ کنزیومرز کہلاتے ہیں۔ اچھا، اس کی ایک ایگزامپل ہے Amazon.com۔ Amazon.com یہ ایک ویب سائٹ ہے، اس کو ہم دیکھیں گے کہ اس پہ کام کس طرح لوگ کرتے ہیں، اس کو ہم تھوڑا سا پڑھیں گے اس کورس میں، لیکن ابھی آپ اس طرح کر سکتے ہیں، مطلب آپ اس پہ چیزوں کی سیل پرچیز کر سکتے ہیں۔ اچھا، کنزیومر ٹو کنزیومر، C2C، یہ آپ کے کورس میں نہیں ہے، لیکن یہ میں نے جسٹ آپ کو سمجھانے کے لیے لکھا ہے، آپ کے کورس میں شاید یہ دو ہوں گے۔ کنزیومر سیلز ڈائریکٹلی ٹو کنزیومرز، اس کا مطلب کیا ہے، یہ امپورٹنٹ ہے اسی لیے میں نے انکلوڈ کی ہے۔ اس کا مطلب یہ ہے کہ اب فار ایگزامپل ایک بندہ ہے اور اس کے پاس اپنا ایک موٹر سائیکل ہے اور وہ اس کو بیچنا چاہتا ہے، تو وہ کیا کرے گا، وہ اس کے لیے ایڈز دیں گے، اخباروں میں چھوٹے چھوٹے ایڈز آتے ہیں، اس کو ہم کہتے ہیں کلاسیفائڈ ایڈز، وہ اس میں دیتے ہیں اور اس کی ساری ڈیٹیل اس میں بیان کرتے ہیں کہ موٹر سائیکل ہے، اس کی ماڈل ہے اور اس کمپنی کی بائک ہے اور اس کی اتنی پرائس ہے، اوکے، تو اور فون نمبر اس کے ساتھ دیتا ہے اور لوکیشن کہ اس لوکیشن پہ ہے، تو لوگ ان کے ساتھ کانٹیکٹ کرتے ہیں اور جو خریدنا چاہتے تو ڈائریکٹلی ان سے خریدتے ہیں، اوکے۔ تو آکشن سائٹس، اس میں آن لائن جب ہم یہ کام کرتے ہیں تو اس طرح اشتہار آپ انٹرنیٹ پہ بھی دے سکتے ہیں، آج کل لوگ فیس بک وغیرہ پہ دیتے ہیں نا کہ میرے پاس یہ چیز ہے اور میں اس کو بیچنا چاہتا ہوں، تو جو اس کا خریدار ہوتا ہے وہ اس کے ساتھ کانٹیکٹ کرتا ہے، تو یہ ٹرانزیکشن کہلاتے ہیں کنزیومر ٹو کنزیومر۔ اور اس کے لیے آکشن سائٹس ہوتے ہیں جو کہ جس پہ لوگ اس طرح آکشنز کرتے ہیں، اور اس کی بیسٹ ایگزامپل ہے ای بے ایک ویب سائٹ ہے جس پہ آپ اس طرح کر سکتے ہیں، مطلب اگر کوئی بندہ کسی چیز کو بیچنا چاہتے ہیں تو وہ ای بے پہ دیتے ہیں اور لوگ ان سے خریدتے ہیں۔ اچھا، کنزیومر ٹو بزنس، C2B، consumer to business, individual who sell products or services to organizations, and those who seek sellers and conclude a transaction۔ اس کا مطلب یہ ہے کہ کنزیومر ٹو بزنس کا مطلب یہ ہے کہ عام جو انڈیویجولز ہوتے ہیں وہ چیزوں کو لیتے ہیں اور آرگنائزیشنز کو بیچتے ہیں۔ اس کی ایگزامپل آپ اس طرح لے سکتے ہیں کہ فار ایگزامپل بندے ہیں اور وہ را میٹیریل کلیکٹ کرتے ہیں اور وہ کسی آرگنائزیشن کو بیچتے ہیں، اوکے، اور وہ آرگنائزیشن پھر کیا کرتے ہیں، وہ آرگنائزیشن پھر چیزوں کو ریٹیلرز کو بیچتے ہیں۔ اچھا، اصل میں آرگنائزیشنز جو ہے نا، بزنس آرگنائزیشنز، یہ کام اسی طرح کرتے ہیں کہ وہ انڈیویجولز کے ساتھ کانٹیکٹ کرتے ہیں، کسی سے چیزیں لیتے ہیں اور کسی کو دیتے ہیں، بس یہ ان کا کام ہوتا ہے۔ اچھا، نان بزنس آرگنائزیشنز یا نان بزنس ای کامرس۔ نان بزنس ای کامرس، اس میں وہ آرگنائزیشنز ہوتے ہیں جو کہ تجارت نہیں کرتے، پیسوں کے لیے کام نہیں کرتے، اس میں ایکیڈیمک انسٹیٹیوشنز آتے ہیں، فار ایگزامپل مدارس، دینی مدارس، وہ لوگوں کو علم دیتے ہیں لیکن ان سے پیسے نہیں لیتے، اور اسی طرح ناٹ فار پروفٹ آرگنائزیشنز ہے جس کو ہم یہ جو NGOs ہوتے ہیں،
نن گورنمنٹ آرگنائزیشنز، یہ جو NGOs کام کرتے ہیں آپ کے لیے، نالے بناتے ہیں اور آپ کے لیے کنویں وغیرہ اور اسی طرح آپ کے لیے بہت سارے کام کرتے ہیں، گلیاں وغیرہ پختہ کرتے ہیں، سڑکیں بناتے ہیں، تو یہ آپ سے پیسے نہیں لیتے، یہ ویسے ناٹ فار پرافٹ آرگنائزیشنز ہوتے ہیں اور لوگوں کی فلاح و بہبود کے لیے کام کرتے ہیں۔ اور اس سے ریلیٹڈ ریلیجیس اور سوشل آرگنائزیشنز بھی ہوتے ہیں۔ فار ایگزامپل اس کی بیسٹ ایگزامپل ہم تبلیغی جماعت دے سکتے ہیں کہ وہ لوگوں کو دین کی تعلیم دیتے ہیں لیکن ان سے پیسے نہیں لیتے، تو وہ بھی اسی کیٹیگری میں آتے ہیں۔ اور گورنمنٹ ایجنسیز بھی ہوتے ہیں جو کہ لوگوں کو پروڈکٹس یا سروسز دیتے ہیں، اوکے، لیکن وہ ان سے منافع نہیں کماتے یا پیسے نہیں لیتے۔ مطلب اس میں اگر پیسے لیتے بھی ہوں لیکن وہ آرگنائزیشنز ایسے ہوتے ہیں جو کہ کمانے کے لیے کام نہیں کرتے۔ اب فار ایگزامپل آپ شوکت خان کینسر ہاسپٹل اس کی ایگزامپل لے سکتے ہیں، یہ ایک آرگنائزیشن ہے، وہ بعض لوگوں سے پیسے لیتے ہیں، جو افورڈ کر سکتے ہیں وہ ان سے پیسے لیتے ہیں، لیکن یہ جو آرگنائزیشن بنا ہے یہ ناٹ فار پروفٹ ہے، مطلب یہ پیسے لوگوں سے کلیکٹ نہیں کرتے، ان کا مقصد یہ نہیں ہوتا کہ وہ پیسے کمائیں، بس وہ لوگوں سے لیتے ہیں اور دوسروں پہ خرچ کرتے ہیں، ان کا مقصد یہ ہوتا ہے۔ پروفٹ وہ آرگنائزیشن جو پروفٹ کے لیے کام کرتے ہیں وہ پیور بزنس آرگنائزیشن ہوتے ہیں، وہ ناٹ فار پروفٹ نہیں ہوتے۔ اس کی ایگزامپل ہم یہ جو دوسرے پرائیویٹ ہاسپٹلز ہیں، فار ایگزامپل RMI اور نارتھ ویسٹ ہے، تو اس میں کسی کے لیے یہ آپشن نہیں ہے کہ آپ اتنا پرسنٹ جمع کریں یا آپ کے علاج یہاں پہ فری ہوں گے، تو وہ سب کو ایک ہی طرح ذبح کرتے ہیں، سب سے ایک ہی طرح پیسے لیتے ہیں اور یہ پیسے کمانے کی آرگنائزیشنز ہے۔ اچھا، میں نے جو ایگزامپل دی یہ اسی لیے دی ہے آپ کو سمجھانے کے لیے، ٹھیک ہے، اور یہاں پہ یہ ہاسپٹلز وغیرہ یہ بیسٹ انڈرسٹوڈ ہے آپ کے لیے، تو اسی لیے میں نے ایگزامپلز دے دی، باقی بھی بہت سارے آرگنائزیشنز اس طرح ہوتے ہیں۔ اوکے، چلو یہاں تک یہ سفیشینٹ ہے، ملتے ہیں نیکسٹ لیکچر میں، اللہ حافظ۔